भगवान के ऐसन दुआ भइल। अरे भैया जी, भगवान के दुआ भइल पर ऐसन भइल का? भौजी के लइका भइल। अरे सुधर जो, वरना हम बिगड़ गनी त आदमी बना देब आदमी। त का हाल बा भाई लोग, हम हैं दुनिया के सबसे बर्बाद लइका। तो भाई लोग हमारा वीडियो के देखे से पहले लाइक शेयर कमेंट चैनल के सब्सक्राइब जरूर कर लिए है। कि ढोही तोरा कुआं भइल। कौन है ये चिड़ी मार के औलाद? अरे बरबदा बाल्टी ला, हम पानी निकाले। सही है देखिए के मन जाता बहकी। अरे भौजी देख के त मन बहकबे करी, ना मने ऐसन करबू त मन त बहकबे करी। ऊपर तहरा ऊपर अरे कहना क्या चाहते हो? अरे भैया जी, यदि अगर खर्चे करे के शौक बा तो सन्नी लेवनी के बुलवा लेता आ तोहरो वीडियो में नाम हो जात। अरे भैया जी 1 मिनट रुकी, हम रसियन दूध पी के आगे के रोस्ट करत बानी। अरे बरबदवा अपना रसियन भैंस के हमारा के दूध दे दे। हे निकोरता हम न ले, काहे? दूध में पानी के मिलावट बा। हे मालिक हवे दूधवा में की पनिया गार दे रे। बतला ही कितना डूबल बानी तोहरा प्यार में, कजरावी नैना के कुर्बान मरे। हाँ अब ठीक बा, अब लादा 1 गिलास। अरे भाई लोग लागत भोजपुरी में फिर से आग लग गईल बा। राकेश भैया फिर से आ गईल बाड़े। अरे भौजी बंगाल से आई हो तभी तो हम बैठे हैं। हाँ नहीं तो पता नहीं कब तक बात होते। कौन चीज दाते तारे? सब्सक्राइब वाला बटन है वहाँ। अरे राकेश भैया गनवा के तो चोरी के लागत बा। ना रे गनवा रिमिक्स करके गा देले बड़े। अच्छे रिमिक्स करके गा देले बड़े। आगे आगे लगाओ। कमर हिलेला की रबर हिलेला। अरे भैया जी रबड़ ना है कि हवा चले पा हिली, कमर है जब हिलाई है तबे हिली। सुननी की गाजीपुर गोदी में बैठलू। कौन है ये चिड़ी मार के औलाद? अरे राकेश भैया सुनले है कि गाजीपुर में गोदी में बैठली तब तक टणवा गांव में पका टंगो उठवले हुई है। क्या बात कर रहा रे? आना बने तब बस भाई लोग ये वीडियो यहीं ले रहे। उम्मीद करते हैं ये वीडियो रोवा सभी के अच्छा लागल हो। अगर अच्छा लागल हो तो चैनल के सब्सक्राइब करा, लाइक शेयर कमेंट